तो कहानी के शुरुआत एक सुग्घर बात से करथन कि इंसान हमेशा दो चीजों से बनथे, एक मेहनत और दूसरा किस्मत। किस्मत सबके होवय नहीं और मेहनत सबले होवय नहीं। जिंदगी में ऐसे कई बार होथे कि जो हमन चाहथन वो हमन ला नहीं मिलय, लेकिन ऐसे कभी नहीं हो सकय कि वो आप मन ला कभी नहीं मिलही जेकर ते योग्य हस। अउ ऐसे बात नहीं है कि आप मन ला वो सब नहीं मिल सकय जेन आप मन चाहत हो। आप मन ला सब कुछ मिलही, पर शर्त ये है कि पहली अपन आप ला वो चीज के लायक बनाय ल पड़ही। रोज अकेले में अंदर ही अंदर महसूस करके पूरा दिल से अपन आप ला बोलना है कि ये मोर से हो जही, हो जही, हो जही, ये काम ला मैं कर सकथौं, कर सकथौं। अपन अंदर ही अंदर अपन विश्वास ला इतना मजबूत बना लो कि दुनिया के सब्बो ताकत छोटे पड़ जाए आपके विश्वास के आगे। पहली अपन विश्वास ला मजबूत बना लो और बाद में अपन आप ला, अपन दिमाग ला और अपन शरीर ला तैयार करो वो काम करे बर जो आप करना चाहत हो। और जब आप मन अपन विश्वास ला मजबूत बना लेव, अपन शरीर, अपन दिमाग ला वो काम करे बर तैयार कर लेव, फिर जब काम करे के बारी आथे त गलती से भी अपन मुंह से ये मत बोलबे कि कल से पक्का, काबर कि यही वो पल हरय जो फैसला कर लिही कि आप मन जहाँ हव वहाँ से आगे जा पाहू या नहीं। जब भी मन में ये बेकार से सवाल आही कि कल से पक्का करहूँ, त अपन आप से एक सवाल करबे कि कल ऐसे का खास है जो आज नहीं है। जिंदगी में एक बात हमेशा याद रखू कि आप मन कोई भी काम ला कल बर छोड़ दुहू त समझ लेबे कि आप मन कल भी वो काम ला आने वाले कल में ही छोड़हू। कोई भी काम ला कल बर मत छोड़ो, आज के काम ला आज में ही खत्म करो और इतना प्रयास करो, इतना प्रयास करो कि वो काम में सबसे बढ़िया बन जाओ। और कुछ समय के लिए सब चीज ला अलग रख के अपन लक्ष्य से संबंधित वीडियो देखो, लक्ष्य से संबंधित किताब पढ़ो, जेकर से कुछ सीखे बर मिले, वैसे लोगन मन से मिलो। और जितना हो सके फेसबुक और व्हाट्सएप से दूर रहो। अगर उपयोग करना ही है तो सिर्फ अपन लक्ष्य से संबंधित वीडियो देखो, पोस्ट देखो, अपन लक्ष्य से संबंधित ही सब कुछ करो। ये जिंदगी बार बार नहीं मिले, तो अपन समय ला बेकार की चीज में बर्बाद मत करो। अपन एक लक्ष्य बनाओ और ओला पाए बर मेहनत करो और अपन आप ला ऐसे बनाओ कि लोगन मन बोले कि जिंदगी हो तो एकर जैसे। आखिरी में बस इतना ही बोलहूँ कि अपन जिंदगी में कुछ अलग करना है तो हमेशा नवा चीज सीखते रहो। और अभी तक आप मन ये चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से सब्सक्राइब करो और बेल आइकन बटन ला दबाओ ताकि आने वाला हर मोटिवेशन वीडियो आप मन ला सबसे पहले मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।